कि सबका से पहले राउर हो खेला पूजनवा कि महान बनी रउआ महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ सबका से पहले राउर हो सबका से पहले राउर हो खेला पूजनवा महान बनी रउआ महान बनी रउआ महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ। बहुत ही प्यारा पुरस्कार हमने के आदरणीय पलक म्यूजिक कंपनी के मालिक विनय भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार स्वागत अभिनंदन बंदन और आदरणीय गोलू राजा जी के तरफ से जिनकर प्यार आशीर्वाद हमेशा मिलेला और आगे भी माता रानी से चाह के मिलत रहे। स्वागत अभिनंदन बंदन बा हमने के जिला में। हम तो बलिया जिला में जब गए तो लागेला कि अपने घर हो ऐसे कि यही जगह है के बाद तो आप लोग जितना लोग भी आई बनी हमने के जिला में सबके स्वागत अभिनंदन बंदन बा कहे के बाद रउरे से शुरू होला कोनो शुभ काज जी पूज नर नारी औरी देवता रउरे से शुरू होला कोनो शुभ काज जी पूज नर नारी औरी देवता समाज जी विघ्न हरेले सब जानेला जाना विघ्न हरेले सब जानेला जाना महान बनी रउआ महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ। महान बनी रउआ हे गौरी के लालनवा। बहुत ही प्यारा पुरस्कार आदरणीय हमने के अजीत भैया की तरफ से आपके बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बंदन बा और बहुत ही प्यारा आशीर्वाद हमने के आदरणीय संजय भैया की तरफ से आपके भी बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बंदन बा। लेकिन लास्ट में कहे के बाद एक दंत दयावंत चार भुजा धारी घर घर घूमी क के मुसवे सवारी एक दंत दयावंत चार भुजा धारी घर घर घूमी क के मुसवे सवारी भगतन के घरवा भर ले अनधनवा भगतन के घरवा भर ले। हम कबे से ये देखत तनी 9 बजे ले प्रोग्राम चालू भइल बा बड़ी अस्थिर आप लोग बैठल बनी जा हमनी के फिलहाल में जा विश्वकर्मा पूजन समारोह में आइल बनी जा तो हमनी के जागरण के प्रोग्राम ला लेकिन आजकल के आप लोग कितना डिमांड बा कि एगो दूगो भजन गा के ओकरा बाद तुरंत गावे के पड़ता ना तो आप लोग घर धाले जा तो मैं हमारा जीत भैया के प्रोग्राम करावल में बेकार हो जाए। लेकिन एक हरी चाहे हम कि जेके बाबा विश्वकर्मा बाबा और माई सरस्वती माँ दुर्गा हाथ दे ले तनी हाथ ऊपर कर ले जाता आ तनी एक खाली कैमरा वाला भैया हाथ एक खाली होने वीडियो घुमा के बना लीजिए कि बलिया में थपड़ियो बाजेला कबे से आप लोग आराम से बैठल बनी हमारा अच्छा नहीं के लागत हम गायब तब बाजी कि भगतन के घरवा भरे ले
होके के मना कइले बा। थपरी बजावला के बहुत फायदा बा। जेकर बियाह ना भइलो बियाह हो जाई, जेकर कहीं ना सेटिंग सेटिंग होई वो हो जाई, आ जेकर कोनो मनोकामना होई वो पूरा। तन हाथ ऊपर करी जाए, खरी बाबा बालेश्वर जी के नाम पे हाथ ऊपर करी जाए, आ तन जोरदार थपरी बजा के कि भगतन के घरवा भरी ले अनधन।